ओलग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना भरिया लीला बचतोन। हाँ, एरा भरिया लीला जे रई इदिन CGL गही सिलेबस नू हूँ सज्जका रई, संगे संगे इदिन BA जोक्खा और MA जोक्खा नू हूँ सज्जका रई, संगे संगे और हूँ परीक्षा गुट्ठी मनी, कंपटीशन परीक्षा गुट्ठी अइय्या हूँ एन्देर इदिन सज्जका रई। हाँ, तो ई लीला जे रई, ईद हुरमी बेसे टूड़ना बचना नलख नू आद सहड़ा चिई। हाँ, तो आगे ना इन्ना नाम भरिया लीलन अख़ोत। निम्है कमेंट बरआ लगिया का भरिया लीलन नन्ता की चिकी। हाँ, भरिया लीला जे रई इदिन टूड़ुस तलदस डॉक्टर नारायण भगत। हाँ, और ई लीला जे रई ईद 2016 ईस्वी चान नू बेड़रकी रई। प्रथम प्रकाशन जे रई इदी गही 2016 ईस्वी चान नू मंजकी रई। हाँ, तो इन्ना नाम भरिया लीलन देरी मल ननर की ओरे ननोत। हाँ, भरिया बआ ख़ने नम्है पुरखा परिया नू नाम मेना लक्कत भरिया काना, बेल भरिया काना, यानी कि बेलर गही धंगराई नलख नन्ना, यानी भरिया बआ ख़ने तो इसन पता लग्गा लगी का पहले जमाना नू गोल्लर बेलर जे रहचर, आर एकसानुम काला लगियर होले नम्है आलर एन्देर भरिया, आर गही भरियन कुम्मा गे काला लगियर। आ भरिया गही कत्था नू इया ई लीला नू तेंगना गही चिहुट नंजकर रअदस टूड़ुस। हाँ, तो देरी मल ननोत नाम और लीलन ओरे ननोत। हाँ, तो हुरमी ती मुन्ध नाम ई लीला नू एका एकासे पात्र रअनर आरिन अख़ोत। हाँ, एरा हुरमी रई ख़ेड़ नू ख़ंजरकर, यानी कि ई लीला नू कै बग्गे जे पात्र रअनर आर गही एन्देर एन्देर नलख मनी अबड़ा कत्था नुम इसन अक्कुन अख़ोत और इया ने ने रोल निभाबाचकर रअनर और आर गही नामे गुट्ठी एन्देर रई और आर गही नलख गुट्ठी एन्देर खटका रई अबड़ा गुट्ठिन तिंगका रई। हाँ, एरा नाम परीक्षा गुट्ठी नू एरा लगदत का मेन्ता जे रई अनैत एकदम मझी मझी ती मेना लग्गी रई। आगे ना नमन लीलन ओरे ती मुंजा गाटी जरूर एरना गही अकय चाड़ रई, ताकि नाम ओन्टे ओन्टे कत्थन दौ लेकन बुझुरा ओंगोत। आगे ना एरा लीला जे रई ईद जोक दिघा रई। एंग्है बचताना नू लगभग ईद 78 पेज ख़क्खरआ लगी। आगे ना वीडियो गा दिघा मनो, कै रोज हूँ क्लास मना ओंगी मुंजा खतरी गे। तो नीम अमके उच्छा और लीलन जरूर बचके ओरे ती मुंजा गाटी। हाँ, तो एरा पात्रर एकासे रअनर अदिन नाम अख़ोत। हाँ, देवकुमार मंगलेश्वरस। तो ई लीला नू ईस एन्देर हिकदस, बेलस यानी कि राजा। हाँ, खदिया पद्दन ता ओहदारस और करमा छपा कमऊ जोंख़स। करमस जे रअदस आस एन्देर छपा कमऊस हिकदस। एरा परीक्षा गुट्ठी नू मेन्ता गुट्ठी मिनी का खदियस गही एन्देर रोल रहचा और देवकुमार मंगलेश्वरस गही एन्देर रोल रहचा और फगुआ, करमा, बिरसू, चरिया, नौरी, फुलो इबड़ा जे रहचर आर गही एन्देर रोल रहचा अदिन हूँ परीक्षा गुट्ठी नू मेन्नर। विशेषकर इदिन ग्रेजुएशन और PG गही सिलेबस नू जे सज्जका रई अन्ने एन्ने लेखा मेन्ता मेना लग्गियर। हाँ, एका बारी एन MA नू बचआ लक्कन, आ बारी एंगा गे हूँ मेन्ता इया ती बरचकी रहचा। आगे ना नीम इबड़न हूँ याद नन्ना गही चिहुट ननके का ईर जे रअनर ई लीला नू एन्देर रोल निभाबाचकर रअनर। हाँ, तो एरा ई लेखा रअनर। करमस जे रअदस आस ई लीला नू छपा कमऊ जोंख़स रअदस। हाँ, फगुआ मुरली ऊर ऊ रइसका कुक्कोस रअदस। हाँ, बिरसू करमा तम्बस, यानी बिरसुस जे रअदस आस करमस गही तम्बस हिकदस। हाँ, चरिया खदियस गही आली, नौरी खदियस गही तंगदा, फुलो नौरी गही अपरा मनु संगी, यानी कि नौरी गही जे रहचा फुलो आद संगे हिके। हाँ, एरा इया नौरी और फुलो गही कत्था बरआ लगी। नीम कुँड़ुख़ भाखन ता पुथी गुट्ठी नू एरोर होले बग्गे कुकोयर गही नौरी और फुलो नामे बरई। आगे ना नीम नामे ती कंफ्यूजन अमके मना, नीम हुरमी कत्थन दौ लेकन बुझुरना गही चिहुट ननके और नौरी एका लीला नू का एका खीरी नू का एका उपन्यास नू नलख नना लगी, अदिन नीम जरूर याद ननके। हाँ, एरा नौरी जे रई ईद क्लास 9 ता पुथी नू हूँ निमागे, क्लास 9 ता नू मला, क्लास 10 नू हूँ ख़क्खरो नौरी नामे गही कुकोय, और नौरी नामे गही कुकोय जे रई सिंदरी पुथी, जेका सिंदरी ओन्टे उपन्यास पुथी हिके, अइय्या हूँ नौरी कुकोय रई, और फुलो नामे गही कुकोय ओन्टे अयंग जिया लीला नू हूँ रई। आगे ना नीम कंफ्यूजन अमके मना का नामे ओन्टे रई, मुन्दा ख़ीरी हुरमी गही जुदा जुदा रई। आगे ना नौरी और फुलो एका पुथी नू, एका ख़ीरी नू एन्देर रोल निभाबाचका रअनर अदिन जरूर याद ननके। एन्देर नाका इया इन्ना एन बचतआ लगदन, इया हूँ नौरी और फुलो रअनर। तो मेन्ता गुट्ठी अगर ख़क्खरो तो अइया नीम कन्फ्यूजन अमके मना, हाँ। एरा, बेलस गही मेरसोर मुन्ता, बेलस गही मेरसोर जे रअनर आर कै गो रअनर, हाँ। मुन्ता मेरसोर, एन्ता मेरसोर, मुन्ता मेरसोर और नाख़ता मेरसोर, बेलस गही प्यादार और मुन्ता प्यादास, एन्ता प्यादस और पान्ता पचगिर और मुन्ता पचगिस, एन्ता पचगिस, मुन्ता पचगिस, नाख़ता पचगिस और मिन्दउस, भरिया चिड़उर, मुन्ता चिड़उस, एन्ता चिड़उस और मुन्ता चिड़उस और नाख़ता चिड़उस। हाँ, संगे संगे नाख़ ख़ेड़ ईरुर, यानी कि संगे संगे जे रअनर नाख़ ख़ेड़ ईरुर, ख़ेड़ मतलब खेल जे मनी अदिन कुँड़ुख़ नू ख़ेड़ बअनर, हाँ। तो संगे संगे नाख़ गोटंग ख़ेड़ ईरुर हूँ रअनर, हाँ। नाख़ पंचे नूख़ुर नूख़ुर बीचू ख़द्दर हूँ रअनर, यानी कि लुका छिपी बीचू ख़द्दर हूँ रअनर, हाँ। अखड़ा ख़ोख़न ता अड्डा नू बिल्ली एरना सरियअना सड़ा अरा डंडी संगरा सहड़ा ननुर सपड़ारना कूरना बाचरना सिंगरारना अखड़ा चिता बुता और अखड़ा समाजोरा आलो ख़ेड़ ईरुर गही कछनखरना नू सहड़ा ननुस असना पाड़ना नलना बेचना अखड़ा सरियअना परियअना एरना एड़पा ती बहरी, टिकस बीसना चिअना, टिकस बाचका रई, यानी कि टिकट, टिकट नुम कुँड़ुख़ नू टिकस बअनर, हाँ। फाटक, एरना एड़पा, इन्द्रिइम इन्द्रिइम झबड़े अम्बन मनन, एरना एड़पा इदिन ईरिम बिअना, संगरा सहड़ा ननुर, समड़उस कमउस, टूड़ुस कमउस अरा तड़कउस चलाबउस, यानी कि लीला नू एन्देर एन्देर रोल रई, अबड़ा हुरमी नुम एदका रई, जैसे कि रंगमंच कमआ खतरी गे एन्देर एन्देर आला आलो गही चाड़ मनी, रंगमंच नू एदआ गे एकासे टिकट गुट्ठी गही नलख मनी, अबड़ा नुम इसन हुरमिन दौ लेकन तिंगका रई, हाँ। तो नाम अक्कुन मुन्ता खंधन एरोत, यानी पहिला खंधन एरोत का लीला नू एन्देर कत्था बाचका रई, हाँ। लीला ओरे मन्ना ती मुन्ध ओन्टे डंडी मिन्द्रई, हाँ। बेल भरिया कादय, बेल भरिया कादय, हरे भैया हारओय का जितओय। उग्गी हूँ खच्चरा, एपटा हूँ एस्सरा, हाय रे भैया हारओय का जितओय। जितओन होले बरओन, हाय हारओन होले गया गंगा कालोन। इसन डंडी नू भैया बहिन गही मझी नू कत्था मना लगी रई, हाँ। ओलता किचरी मइय्याँ अरगना, तरकुटी मन्ना ती उंगुड़ मुन्ध ख़ोख़ा तरा सड़ा मनी, यानी कि ओलता किचरी, यानी कि परदा जे रई रंगमंच नू आद मइय्याँ अरगी और तरकुटी मन्ना ती उंगुड़ मुन्ध ख़ोख़ा तरा सड़ा मनी, यानी कि परदा कुलुरना ती मुन्धिम ओन्टे ख़ोख़ा तरा सड़ा मिन्द्रई, हाँ। अक्कु उंगुड़ नुम नम्है ख़ेड़ नाटक भरिया गही एदना ओरे मनो, ख़ोख़ा फिन बेड़ा मल ख़क्खरो, औंगे मुन्धिम तिंगा चिअना चाड़ रई का इय्या एकअम उज्जू मलता मुजुरका आलसिन, एकअम पच्चा मलता पुना खोड़हिया चालोन, एकअम राजी जाति चालोन मलता इज्जताचका ओक्ताचका अड्डन मिसचका मल्ला, यानी कि इसन ख़ेड़ एदना ती मुन्धिम टूड़ुस जे रअदस ई पुथी नू एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रअदस, ई लीला नू एन्देर कत्थन आस तेंगना गही चिहुट नंजका रअदस। अदिनुम समाज नू इन्द्रिइम एन्देर मलदव आलर गही जिया नू घोख अम्बन बरअन नेका आ कत्था नुम आस बअदस और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्देर मंजा आ कत्था नुम इसन एदचका रई अदिनुम आस तेंगना गही चिहुट नंजका रअदस और इय्या इन्द्रिइम एन्देर झूठा जैसा कत्था एन्ने मल्ला एन्ने आस लीला एदना ती मुन्ध तिंगा लगदस। हाँ, ई बीरिम एरना एड़पा ता बिल्ली गुट्ठी रसे रसे लघरआ हेलरी, यानी कि रंगमंच नू बिल्ली जे रई आ धीरे धीरे लघरआ हेलरी, हाँ। ख़ोख़न ता अड्डा गही डंडी ताल लेखअम संगे संगेम बरने बरन रंग गही बिल्ली उल्ता किचरी मइय्याँ ओन्टे ननअम मोघुरना छया भया कमरआ हेलरई अरा रसे रसे आ बिल्ली हूँ तीभरई काली, यानी कि उल्ता किचरी जे रई आद एकासे चलखरई और एन्देर बरने बरन गही आल आलो गुट्ठी इथरई आद एन्देर एथरआ लगी और रसे रसे आद हूँ तनी घड़ी नू तीभरई काली, हाँ। तुंगुल एरका बिल्चना अरा एरना एड़पा ती रसे रसे ओन्टे एख मुरुत उरखी अरा अखड़ा गही सिड़हिन कट्टर थितगर मधिम मुंज मुन्दा सुपट मेंदरना लेखा चाल चिअर बरई, यानी मूर्ति लेखा ओन्टे चाल चिअर की बरई रंगमंच नू, हाँ। पुना एखो, पुना एखो, ई ख़ेख़ेल गा अजड़ पच्चा तली, यानी नया क्या, नया क्या, ये तो पुराना लग रहा है, एन्ने लेखा, हाँ। तहस नहस बेड़ा रकस ओन्टे युगन लीला नुम नलख नुम काला लगी। ओन्टे ओन्टे सन्नी ख़ेख़ेल इन्ना पुना नेला पच्चा फिन इन्द्रिइम बेकमा आ अखड़ा नू बीचुर तलनर आलर आर हूँ पच्चा मुदा पलटरका ख़ेख़ेल नू आर गही बरना पुना मनी। नम्है ई ख़ेड़ नाटक गही दवा एका युग मइय्याँ रई आ युग चइल केरा, यानी कि एका युग ता कत्थन इसन तिंका रई आ युग चइल केरा मुदा आ कत्था नुम पुना ती यैद नन्ताना गही चिहुट रई आ कत्थन इसन बाचका रई। हाँ, अन्नु हूँ तुंगुल गही दुखे सुखे खतरना चो'अना हल्का नू बेचना मनी। कोड़े मल कोड़े ती लटकका चुतुखका अबड़ा केरका उल्ला ओंघोन ओंघोन मोठाई ती कुक्कन चोदअर नमन जंजकी दरा चिई, यानी नम्है पुरखा परिया नू एन्देर एन्देर नलख मंजा, आर एकासे नमन गोल्लर बेलर जे रहचर, आर पीखा लगियर, अबड़ा कत्था नुम यैद नंजका ती जिया कया जे रई आद असरा खच्ची, आ कत्था नुम इसन बाचका रई, हाँ। बआ बिद्दी हुतंग मेंदर, एन्देर नीम एमन मोध्रकर केरकर, मला मला मोध्रतारआ हूँ उंगी, एन्देर अबड़ा मोध्रना गही कत्था तली। नम्है पुरखा परिया नू जे हूँ मंजा, अबड़न नाम इकला मोध्रआ ओंगदत, चहे आद मोध्रआ उंगी, आ कत्थन इसन बाचका रई, हाँ। एरना एड़पा गही ख़ोख़ा तरा तुरतेम एका एकबारगी कवैर मेस खबड़ा कत्था चड्डे एख मुरुत गही कत्था मुंजरआ पुल्ली, एख मुरुत छया मनी दरा काली, यानी मूर्ति लेखा बरना लेखा एथरा और एन्ने लेखा इवंदा कत्थन बअर दरा आद चइल केरा अदिनुम इसन बाचका रई, हाँ। कवार सलसंत मनी काली, यानी कि एन्ने लेखा कत्थन मइय्याँ नाम बचचकत आ कत्थन ओन्टे मुरुत लेखा रंगमंच नू एतारा और हुरमी कत्थन इसन बाचका रहचा, हाँ। आद मुंजरआ हेलरई, हाँ। हिक्खा नू दिघा सोट्टा धरचका, कुक नू पगा हेचका, कया नू पच्चा परियन ता दिघा ख़ेक्खा, आबो झुला अतका रंगचका धुती चोचका, ओरत गुदगुद गुलंड आलस ख़ोख़न ता बली ती सनसनरआ कोरआ इज्जदस, यानी कि एन्ने लेखा कत्था मुंजरी और रंगमंच नू एन्ने दौ लेकन आलस जे रअदस आस कोरअर दरा इज्जदस, हाँ। अख़आ, चिहुट रआ, ख़ेबदन ओड़आ, डहरे ती तरकुटी मना, उंगुड़ छछे रअर, महबर कोहा गोल्ल बेलस बहादुर मुंजुरका बटुकेश्वर देवस गही ओन्टे एकला जई पुई देवकुमार मंगलेश्वर, यानी कि देवकुमार मंगलेश्वरस गही स्टेज नू काना मनी और एन्ने लेखा आस कत्थन बअदस, हाँ। मुन्ता ईरुस हैकट मनर देवकुमार मंगलेश्वर, एन्ता ईरुस देवकुमार मंगलेश्वरस तान एकसन रअस मुन्ता ईरुस। एन्देर आस हूँ इन्ना ता ख़ेड़ नाटक एरा बरचका रअस मिन्दुस। मला इन्ना आसिम मुन्द आलस तलस, यानी कि मिन्तुस बालदस मला इन्ना आसिम मुन्ता आलस तलदस ईदउस एन्ने लेखा। मुन्ता ईरुस देवकुमार मंगलेश्वर अम्बर राजी नू नन्ना आल ने रई ने हूँ मल्ला। इवंदा नू प्यादर जोंख़स गही कोहा फौद गोहड़ा तरा अरगना घोल लेखा अखड़ा मइय्याँ कालर धैर नू इजअर डरा चिई। घोल गही मुन्द मुन्द मिन्दउस आस गही ख़ोख़ा सेंदरा नू पिटका किस्सन खिसेर नू चेड्डका एंड़ झनर, यानी कि सेंदरा नू पिटका किस्सन खिसेर नू चेड्डका एंड़ झना आलर रअनर, हाँ। अन्तले सुट्टा धरचका, चेड्डका पंजा हेचका जोक आलर गही ख़ोख़ा पिटका माकन एंड़ चिड़उर, हाँ। यानी ख़ोख़ा तरा माकन पिटका एंड़ झना चिड़उर रअनर, हाँ। अन्तले नाख़ हुबगर बड़ियर भरिया चिड़उर गही खेसेर नू ओन्टा भरिया चलखरका भरिया, यानी कि ओन्टे खेसेर नू एन्देर भरिया चलखका भरिया रई, हाँ। भरिया नू देव कुमार मंगलेश्वरस जोक चूतका लेखा ओंठ गारअर उक्का रअस, यानी आ भरिया नू देव कुमार मंगलेश्वरस जे रअदस आस चूतका लेखा ओंठ गारका रअस और उक्का रअस, हाँ, यानी कि आस पीठ गही बल नू भरिया नू उक्का रअदस, एन्ने लेखा कत्था बाचका रई, हाँ। धुंधुर बिल्ली नू मंगलेश्वरस गही मुँह ही गही ओन्द पक्खे जोक एथरआ लगी, यानी कि धुंधुर बिल्ली नू, यानी कि दौले बिल्ली मल्ला एथरआ लगी, धुंधुर एथरआ लगी, और अइय्या तिम आस गही ओन पक्खे ता जोक गल्ले जे रई आद एथरआ लगी, हाँ। भरिया गही एड़ो चोख पक्खे एंड़ जोंख़र अरखी हुबड़ा गुट्ठी रअर, यानी कि, सॉरी, अरखी डुभा गुट्ठी रई, यानी कि आस चूतका रअदस और एड़ो पक्खे, यानी दूसरा दोनों तरफ जे रअनर, मतलब एंड़ जोंख़र डुभा गुट्ठी रअनर, हाँ। मुंजा नू मंगलेश्वरस गही जोड़ी पाड़ी नाख़ मेरसोर अनआ रितआ अतका पुन्दुरका अलखनुम भिंदियारनुम मिलनुम, यानी कि एन्ने लेखा दृश्य एदआ लगी का देव कुमारस जे रअदस आस एन्देर भरिया नू बिड्डुरका रअदस और एंड़ गोटंग आल आलो जे रई, अरखी डुभा जे रई आस गही, मतलब दाएं बाएं रई, एन्ने लेखा इसन एदआ लगी, हाँ। और जोड़ी पाड़ी नाख़ मेरसोर अनआ रितआ गही अतका पुन्दुरका अलखनुम भिंदियारनुम मिलनुम, यानी कि आस गही जोड़ी पाड़ी जे रअनर, मेरसोर गर आर एन्देर अनआ रितआ गही अत्तियर पुंचर और आर रअनर आ कत्थन इसन दृश्य नू एदका रई, हाँ। एन्ता ईदउस सेंदरा बिच्चका ख़ोख़ा देव कुमार मंगलेश्वरस इन्ना माख़ा इसन एख़ोस, ख़न्न एख़ोस, यानी कि सेंदरा बिच्चका ख़ोख़ा देव कुमार मंगलेश्वरस जे रअदस आस एन्देर ख़न्न एख़ोस, यानी आज वो वहाँ आराम करेगा, हाँ। वो आशियाना वहाँ बनाएगा और वहीं वो आराम करेगा। मिन्दउस बसंतपुर नू आस गही जमींदार ती हुरमिन ती दौ पहटा अइय्यम ख़ाड़ गंडा नू चोलदारी तम्बू इजताचका रई। माख़ा आस गे ख़न्न एख़ा गे ख़न्दरआ गे समा जोरा अइय्यम नंजका रई, यानी कि मिन्दउस बआलदस का बसंतपुर नू आस गही जमींदारी ती हुरमिन ती दौ पहटा अइय्यम ख़ाड़ गंडा नू चोलदारी यानी तम्बू इजताचका रई और माख़ा गे ख़न्न एख़ा गे ख़न्दरआ गे समा जोरा अइय्यम नंजका रई, हाँ, मिन्दउस बआलदस, हाँ। मुन्ता ईरुस हुर हुर देव कुमार मंगलेश्वरस गही जय मनन। एम होरमम आस गही रैयतम तलदम एरा गे बरचका रअदम एन्ने लेखा हुर हुर देव कुमार मंगलेश्वरस गही जय मनन। एम होरमर आस गही रैयतन तलदम और एरा गे बरचका रअदम एन्ने लेखा मुन्ता ईरुस बअदस, हाँ, नाख़ता ईरुस। देव कुमार मंगलेश्वर एरर एम रिझरकम। हुर हुर देव कुमार मंगलेश्वरस गही जय, हुर हुर देव कुमार मंगलेश्वरस गही जय, एन्ने लेखा नाख़ता ईरुस हूँ बआलदस, हाँ। कुगना धुंधरा ख़न्न ती देव कुमार मंगलेश्वरस एरना एड़पा नू चौगुड़ दी ईरियस। यानी कि कुगना धुंधुर ख़न्न ती, यानी कि आस दम सेंदरा बेचर की बरचका रहचस, मनांग गे आस खड़दका रहचस, अन तो आस गही ख़न्न जे रहचा खंदरआ तुकना ती छोटे छोटे और धुंधुर मंजकी रहचा और अन्ने तिम आस एरना एड़पा यानी रंगमंचन आस गोट्टा ख़न्न ती एरा लगदस, हाँ। तुरतिम और फिन नन्ना तरा एरा हेलरस यानी रंगमंचन ईरियस तसे नन्ना तरा हूँ आस नंजर घुमाबआलदस, हाँ। अन्तले आसिन होअर आ घोख अखड़ा गही कूटी ती गते गते उरखा केरा, यानी कि अन्तले आसिन होअर आ घोल अखड़ा गही कूटी ती गते गते उरखा केरा। मंगलेश्वरस गही जोड़ी पाड़ी अबड़ा मेरसोर अखड़ा मुन्धबारे इजआ अलखा रिरियारआ हेलरर, हाँ। ओलता किचरी मइय्याँ अरगी तरकूटी मनी, यानी कि, हाँ, मुन्धबारे बसंतपुर पद्दा गही ओन फड़ा इथरई, ओय अड्डो मेक्खो, यानी कि औंदा गाडी तो पहिले गा रंगमंच नू देवकुमारस गही पत्त नू एदआ लगियर, हाँ, अक्कु बसंतपुर ता नजारा एथरओ, हाँ। मंखना बेड़ा गही बीड़ी पुत्ता लगी, यानी अड्डो मेक्खो गुट्ठिन मंखना गही जे रई, मतलब दृश्य अदिन एतारआ लगी और एन्देर बीड़ी पुत्ता लगी आगे ना आलर जे रअनर अड्डो गुट्ठिन मंखालनर, हाँ। ख़ेख़ेल मेर्ख़ा सटरका एथरना अड्डा गुसन कुम्बा कुड़िया गही धैर, यानी कि ख़ेख़ेल मेर्ख़ा सटरका एथरना अड्डा गुसन कुम्बा कुड़िया गही धैर, यानी कि बीड़ी जब मुलखा हेलरी तो आद ख़ेख़ेल नू कोरआ लगी अन्ने लेखा इथरई मला, तो अन्ने लेखा बीड़ी एकसन मुलखा लगी असन एन्देर देवकुमारस गही तम्बू गुट्ठी जे रई आद एन्देर धैर धैर यानी कि लाइन लाइन एथरआ लगी, हाँ। और हूँ हेद्दे ओन्टे रेंगरेंगरआ ढोढ़ा मइय्याँ बाँस ती कमचका ओन्टे पुल, यानी कि रेंगरेंगरा, यानी कि मतलब रेंगरेंगरा बआ ख़ने इसन मतलब दव ले और एकदम ठन ठन ना एन्देर पुल कमचका रई और एन्देर बाँस गही ओन्टा पुल, हाँ। ढोढ़ा गही एड़ो दरंगा गंडा नू जोंख़ कारी ननुर लेखा एड़ गोटंग ताड़ मन, यानी कि ढोढ़न कट्टा गे पुल कमचका रई और एन्देर जोंख़ कारी ननुर यानी पहरेदार की तरह ये ताड़ पेड़ जो है वो दाएं बाएं हैं ढोढ़ा के, तो ऐसा लग रहा है कि वो पहरेदार है, एन्ने लेखा इसन बाचका रई, हाँ। पुल आ पक्खे डेब्बा तरा ख़ज्ज पचरी एड़पा गुट्ठी एथरआ लगी, यानी पुल आ पक्खे जे रई आद एन्देर ख़ज्ज एड़पा गही पचरी एथरआ लगी, हाँ। एड़पा गुट्ठी एथरआ लगी। डेब्बा चोक्खो मुन्धबारे पद्दन ता मुखिया ख़दियस गही एड़पा मुन्धबारे ढबा, ढबा ती एतना अरगना सिढ़ी चोल्ला तरा तुलसी खोप्पा इद्दका पिंडा धुंधरा बीड़ी रम्फ बिल्ली नू पद्दा अक्कुन हूँ धुंधुर एथरआ लगी, यानी कि पद्दा खेप्पो नू एकासे दृश्य रई अदिन गुट्ठिन हुरमिन एतारआ लगी और बीड़ी गही रम्फ बिल्ली नू पद्दा अक्कुन हूँ धुंधुर एथरआ लगी, यानी कि पद्दा अक्कुन हूँ बीड़ी रम्फ ती हूँ एन्देर धुंधुर एथरआ लगी, हाँ। मुन्ता मेरसोर, ईद तली बसंतपुर, इदा मुन्धबारे ठौकम सुपट नामी पिंजका। इसन नितकी हुरमी उल्ला चैत बैसाख ताका ताघरई। नन्ना एकअम साहेन इसन कोरआ चिअना मल्ला हई। धैत बैसाख दिम हुरमी घली, यानी कि बैसाख चंदो नू जे मौसम रई एकासे, मतलब आ बारी लग्गी अन्नेम हुरमी उल्ला एन्देर जे मौसम रई अन्ने ती अदिन जोक्खा नंजका रई, यानी सालो भर अन्नेम दृश्य रई, अन्नेम एन्देर मौसम रई, आ कत्थन इसन मुन्ता मेरसोरस जे रअदस आस तिंगदस, हाँ। एन्ता मेरसोरस, हाँ। हाय रे, हाय रे बबा, एन्देर बआ लगदय? निकचारनन अम्बर सरियार जो कोल्लर दरम बआ, यानी कि हाय रे, हाय रे बबा, एन्देर बआ लगदय नीन? निकचारनन अम्बर सरियार जो कोल्लर दरम बआ। मुन्धता मेरसोरस, मला बुझुरकय, अरे ईस तंग्है मुखिया ख़द्दियस गही सन्नी तंगदन नौरिन बआ लगदस, किरिया मोख़दन कुकोय जमठल पेल्लो मंजकी किरकी रई, मुठन नू गुन नू ठौका एकन ने लक्ष्मी सरस्वती, यानी मुन्ता मेरसोरस बआलदस मला बुझुरकय, ईस एन्देर बआ लगदस, अरे ईस तंग्है मुखिया ख़द्दियस गही सन्नी तंगदन नौरिन बआ लगदस, किरिया मोख़दन कुकोय जमठल पेल्लो मंजकी रई, यानी भरपूर वो जवान हो चुकी है। मुठन नू गुन नू ठौका एकन ने लक्ष्मी सरस्वती लेखा आद रई। हाँ, नाख़ता मेरसोर, एन्देर नामे तिंकय मुन्ता मेरसोर। नौर मला बहिरा नौरी, नेर मला बहिरा नौरी। इन्ता मेरसोरस, उफ, अजड़ केक्को बेक्को कोकड़ो मोकड़ो नामे तली, मुक्कर गही एन्ने नामे गा मल मेंजका रअदन एन। नाख़ता मेरसोर, बेस, मतलब एन्देर मंजा इदी गही? मुन्ता मेरसोस, मतलब हूँ बलदय? नाख़ता मेरसोर, हो अक्कु अक्कन, मतलब इदा तो फेन जोड़ओ बीरी नेर्र गही कुक्कन चोदना लेखा ख़ेक्खन एदअर, मतलब नेर्र एरके हेद्दे अमके काला, परमा टकओ, परमिया होले गा अख़आ जिया दिम केरा, बछरना मल्ला हई, मानिम बअदन। बछरका होरमा मेरसोस उछलारअर, फच्च ले डेगअर, अयंगो बबा रे बबा, यानी कि कुकोय गही नामे नू ना, मतलब अदी गही नामेन जोड़अर की नेर्र गने जोक्खा ननर की आर हुरमिन कत्थन दौले बुझुरआलनर और होरमर बुझुरर और एन्देर उछलारअर फच्च ले डेगआ, अयंगो बंगो बआ हेलरर और होरमर चइल कानर। हाँ, रसे रसे अखड़ा नू बिल्ली मनी काली, पद्दा झलझलरआ एथरआ हेलरी, यानी औंदा बारी, औंदा गहड़ी धुंधुर एथरआ लगिया अक्कु झलझलरआ एथरी। हाँ, ख़द्दियस गही आली चरिया ढबा नू ओक्कर नौरी गही कुक चुट्टिन बागा बागा चुट्टिन तेस्सा लगी, यानी कि ख़द्दिया गही आली जे रई आद चरिया आद ढबा एड़पा नू ओक्कर की नौरी गही चुट्टिन बागा और तेस्सा लगी, यानी कि कंघी कर रही है और उसके बाल को वो गुथ दे रही है। हाँ, जुक हाड़ी ओन कोड़ा नू उक्का छपा कमउस थिथा बअर छपा कमआ लगदस, यानी कि छपा कमउस जे रअदस आस थिथा बअर की एरालदस और आस छपा कमआलदस। हाँ, कठड़ा मन की या कमचका पिंडा मइय्याँ मुन्द नाख पचगिर ओक्कर हुक्का ओना लगनर, यानी कि एन्ने दृश्य एदआ लगी का चरिया जे रई आद नौरी गही चुट्टिन बागा लगी, तेस्सा लगी और कठड़ा मन की या पचगिर उक्कर रअनर और ओन्टे कुक्कोस जे रअदस आस छपा कमआ लगदस। हाँ, एन्ने लेखा दृश्यन एदका रई। हाँ, कठड़ा मन की या कमचका पिंडा मइय्याँ मुन्द नाख पचगिर ओक्कर की हुक्का ओना लगनर। मन की या पद्दन ता ख़द्दर नूख़ुर नूख़ुर बेचा लगनर। हाँ, अटकारअर अटकारअर कंवैर पचगिर महिरार कानर। ख़द्दियस गही ढबा नू सन्नी कन स्टूल, स्टूल गही मुन्धवारे अम्म उइना ओन्टे अड़ी, अम्म उइना अड़ी मइय्याँ ओन्टे सन्नी कन बन्ना गमछा, यानी कि हुरमी दृश्यन एदका रई का एन्देर एन्देर मना लक्की रई अबड़ा गुट्ठिन। हाँ, चरिया कुनमुनुर तिम, यानी कि आद चरिया जे रई आद कुनमुनुर नुम हूँ इवंदा कोहा कुकोय अक्कु एन्देर एका बीरी एकसन कालो तुक्को आ बीरी असन काना बला बेसे लग्गी। संगिया गने मन गुट्ठिन ता अतख़ा चोख़ोय दोल पत्तो बेचो बीरी इवंदिम सुभई मुखियस गने एरा नखरना ती कछनखरओ बीरी भले बई नू मला बअनर पिखरा चुल्ला ख़ोख़ा ने एन्देर डुम्बी चबई मल ननी एन्देर, एन्देरिम एंग्है नूख़ुरकी रई एन्देर एन बल्लोन, यानी कि ख़द्दिया जे रई आद कुनमुनुर नुम एन्ने कत्थन आद बआ लगी। हाँ, नौरी एम्है डुडुस ख़त्ती एंग्है भले सती बअनय नेकआ पिखरा चुल्ला ख़ोख़ा गा आलय बीड़िन बेलस गही आलिन हूँ डैन बिसाही बअनय। यानी कि नौरी बआ लगी, यानी कि एंग्है डुडुस खत्ती, एंग्है भले सत्ती, यानी कि आद बाली, मतलब ओन्टे कहावतन आद बई कहा, जो भी हो, कुछ भी कहे लोग, मतलब लोगों का कहना को क्या कहोगे, लोग भी क्या, लोगों का काम है कहना, वो तो राजा की पत्नी को भी बिसाही, डायन बिसाही कह देते हैं। इस तरह की बात को नौरी कहती है। बेलस गही तंग्यो गही एन्देर मनी अन्ती चरिया, मुन्दा नीन गा बेलस गही तंग्यो मलदी मला, यानी कि अगर आलर बेलस गही आलिन डायन बिसाही बअनर चिअनर तो बेलस गही तंग्यो गही एन्देर मनी अन्ती चरिया, मुन्दा नीन गा बेलस गही तंग्यो मलदी, यानी कि चरिया बआ लगी, मुन्दा नीन गा बेलस गही तंग्यो मलदी मला एन्ने लेखा। नौरी अन्ती एन्देर मंजा, मना पोल्लेन एन्देर, यानी कि अभी नहीं है तो क्या हम बन नहीं सकते हैं, एन्ने लेखा आद बई, हाँ। चरिया एन्देर गे मला, मुन्द बेड़ी बेलस गही आली मनोय होले जुनू बेलस गही अयंग मनोय, यानी कि अगर नीन बेलस गही आयो बनाम बिद्दी तो, यानी कि निंगन बेलस गही पहिले ख़ई बन्ना मनो ता मला नीन आस गही ख़द्दस गही आयो मनोय एन्ने लेखा चरिया जे रई आद बई, हाँ। नौरी डुडुस सती एन्ने गा मुठन रई बेलस गही, यानी कि आद फिन बई एन्ने गा बेलस गही मुठन रई एन्ने लेखा चरिया। छछे रअय, छछे रअय, उल्ला बेड़ा दव मल्ला, बेल मंगलेश्वर इकला इतरा ती कट्टियस अरा इकला आस खसखसा लुचस, यानी कि चुपेम रअय, उल्ला बेड़ा दव मल्ला, यानी कि इन्नेलन्ता बेड़ा जे रई आद दव मल्ला। अगर इकलाम मंगलेश्वरस इज्जु ती कट्टियस होले, इकला आस, मतलब आस एका उल्ला इज्जु ती कट्टियस तो मलदव मनो आस खसखसा लुचस, यानी कि चरिया जे रई आद मंगलेश्वरसिन दव मल बआ लगी रई, हाँ। बया बुयुस तंगदस उर्बस मंजस, यानी बया बुयु आलस गही ख़द्दस एन्देर उर्बस मंजस, हाँ। अउला ती ओबा मरकी लौच नखना बचना पुचना लक्कम रई। पेल्लो ख़ई खेड़ो ख़द्दर गे एड़पा ती बहरी उरखना गाढ़, यानी कि एका उल्ला ती आस बेलस मंजस अउला तिम एन्देर हुरमी उल्ला मलदव मना लक्की रई। एन्ने लेखा आद बआ लगी हुरमी उल्ला बचना, लौना, झगड़ा झटी, यानी पेल्लो ख़ई खेड़ो ख़द्दर गे एड़पा ती बहरी उरखना गाढ़ मंजा केरा, यानी कुकोय ख़द्दरिन नेख़ायम ख़ई खेड़ोन एड़पा ती बहरी उरखना एन्देर गाढ़ मंजा केरा, यानी बहुत मुश्किल मंजा केरा। आस एन्ने लेखा बेल मनर की नम्है पद्दा नू मलदव नलख नना लगदस एन्ने लेखा, हाँ। औंगेम गा बएन एन्नेम औहरी नलख मलका बीरी एड़पा ती अम्बय उरखय, यानी कि बहरी जे, पहिले जे कत्था रहचा, अदिनुम चरिया जे रई आद तंगदन बुझाबअना गही चिहुट ननी का मतलब नम्है राजी जे रई आद मलदव मन्नुम काला लगी आगे ना नीन अधुवारी अज्जु इज्जु अम्बय कुद्दय एन्ने लेखा नौरिन चरिया जे रई आद बुझाबअना गही चिहुट ननी और अदी अक्कुन हूँ आद बआ लगी का एड़पा ती नीन अधुवारी बहरी अम्बय कलय, हाँ। बएन एन्नेम औहारी नलख मलका बीरी एड़पा ती अम्बय उरखय, अज्जो इज्जो अम्बय कलय, सगरे चौगुड़दी देवकुमारस गही गैसिय लक्का रअनय एरके, यानी चौगुड़दी देवकुमारस गही गैसिय जे रअनय आर चौगुड़दी रअनय, आगे ना नीन एड़पा ती अम्बय उरखय एन्ने लेखा आद बई, हाँ। नौरी, भला इबड़ा गैसिय एन्देर नन्नय हुतंग, यानी नौरी बआ लगी इबड़ा गैसिय भला एन्देर नन्नय हुतंग। चरिया, दुधी उन्नु खद्द तलदी बेसे, यानी कि अद केबरआ लगी और बआ लगी दुधी उन्नु खद्द तलदी बेसे। अरे, आरिम गा कालर ई कत्थन अंड़सतअनय का नेखय ख़ई खेड़ो खद्द नगद सुभई, यानी कि चरिया जे रई आद नौरिन किबी और बई का एन्ने अम्बय मनय खद्द दुधी उन्नु खद्द मलदी हुरमी कत्थन बुझरअय। आरिम गा रअनय जे देवकुमारसिन तिंगनय का नेखय ख़ई खेड़ो नगद सुभई अदी आ कत्थनुम आर एरनय जोहनय और देवकुमारसिन तिंगनय आ कत्थन चरिया जे रई नौरिन बई, हाँ। तो इन्ना गे इमदीम नन्ना उल्ला नाम इदी ती आगे अख़ओत नाम, पेज नंबर 12 गाटी ईरकत, तो 13 ती नाम नेला अख़ओत, हाँ। तो एन घुखदन का इवंदा बग्गे कत्था निमा गे बुझारा हन, और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके, हाँ। तो ढेर धैन गे वीडियो ने एरा गे।